संगवारी हो, आप मन बर एक नवा मूवी के अपडेट लेके आए हूँ, जौन फिल्म के निर्माता हा भूलन the मेज जैसे फिल्म के निर्माण करिस। संगवारी हो, ऑस्कर अवार्ड से सम्मानित हमर गजेंद्र श्रीवास्तव भैया हा भूलन the मेज के अपार सफलता के बाद एक नवा फिल्म लेके आवत हे, जेकर नाम हे सुकवा। तो संगवारी हो, सुकवा फिल्म ला कब सिनेमा घर में रिलीज करे जाही, मूवी में कौन कौन से कलाकार देखे बर मिलही, यही सबो जानकारी और फैक्ट्स आप मन ला ये वीडियो में बताबो। तो वीडियो ला पूरा देखव, वीडियो बने लगही तो एक लाइक करके हमर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। दोस्तों, फिल्म सुकवा हा गजेंद्र फिल्म प्रोडक्शन के बैनर तले बनत हावे और एकर निर्माता गजेंद्र श्रीवास्तव हे और एकर निर्देशक करे हे मनोज वर्मा जी। दोस्तों, फिल्म की स्टार कास्ट में आप मन ला मन कुरैशी और दीक्षा जायसवाल देखे बर मिलही। साथ ही साथ ओमी स्टाइलो और गरिमा दिवाकर मन भी देखे बर मिलही। संगवारी हो, ये फिल्म में आप ला पारिवारिक कॉमेडी और हॉरर सीन देखे बर मिलही। फिलहाल तो ये फिल्म के पोस्टर लॉन्च कर दिए हावे और मूवी की रिलीज डेट भी कंफर्म हो गए हावे। सुकवा फिल्म ला 10 जनवरी 2025 के छत्तीसगढ़ की सभी सिनेमा घर में रिलीज करे जाही। तो संगवारी हो, उम्मीद करथों आप ला फिल्म से जुड़ी सटीक जानकारी मिले होही। अगर आप ला कुछ सवाल पूछना है तो नीचे कमेंट कर देहू संगवारी हो। और नेक्स्ट वीडियो छत्तीसगढ़ी भाषा में चाहिए या हिंदी भाषा में चाहिए, यहू ला बता देहू। वीडियो देखे बर धन्यवाद। मिलथन फिर से नवा वीडियो मा। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।